ओम नमो भगवते वासुदेवाय। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य दुरदवक्त्राद्या पारिषद्या परशुदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमगल्मषं पराशरात्मजं वन्दे सुगदादं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ओं नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायनो वाजा श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः। युधिष्ठिरशान्तनवं पुनरेवाभ्यभाषदा। श्रीभीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं सुबन्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यञ्च यजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखादिको भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एषमे सर्वधर्माणां धर्मो दिगतमो मदः। यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सवैरर्चे नरः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो मद्ब्रह्म परमं य परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवदानां च भूतानां यो व्ययपिदा यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युवक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णु नाम सहस्रं मे शृणु पावभयपहं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तदा देवो भगवान् देवकी सुतः अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः त्रिसामा हृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते। विष्णुं जिष्णु महाविष्णुं प्रभ विष्णु महेश्वरम् अनेकरूप दैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्। अस्य श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्री वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतां शुद्भवो भानुरिति बीजं देवकी नन्दन सृष्टेति शक्तिः उद्भवक्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खपुर्नन्दकी चक्रीति कीलकं शाङ्गधन्वागदाद्र इत्यस्त्रं रदाङ्गवाणिरक्षोभ्य इति नेत्रं त्रिसामासामगसामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्री विश्वरूप इति ध्यानं श्री महाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम्। क्षीरोदन प्रदेशे शुचिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्तास्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादनिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वेदसुलनीलचन्द्रसूर्यो च नेत्रे कर्णाभाषा शिरौ दौर्मुखमभिदखनो यस्य वास्तेयमब्धिः अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरगर गौभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनविभूषं विष्णुमीशं नमामि। ओं नमो भगवते वासुदेवाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं साकारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ विश्वस्मै नमः। ओं विश्वं विष्णुर्वषत्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानोर्भूतानि निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दादा विदादा दादुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टस्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्षप्रदर्दनः प्रभुदस्त्रिकगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः क्षरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेधा प्रजाभवः अहः संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः
अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषागपिरमेयात्मा सर्वयोगविनुसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संयतः समः अमोघपुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुजिश्रवाः अमृतः शाश्वतस्थानोर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानो विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंश चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाद्यजः अनखो विजयो जेदा विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरुर्जितः अदीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अदीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादुदिः अनिर्देश बभू श्रीमान् अमे आत्मा महाधृत् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सदांगदिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः मरीचरितमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुदभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वदृसिंहा संदादा सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरु तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाजस्परिदुदारधीः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेदा समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद आवर्तनो निवृतात्मा संवृतः संप्रमर्दनः अगः संवर्तगो वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधु जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धिसाधनः वृषाही वृषभो वृषो वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त सुधिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुगो नैकरूपो बृहत्रूपा शिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदिधर प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मन्द्रच्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदस्सेदु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाद पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामप्रदप्रभुः युगाधिकृत् युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितरन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नक्षो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रतिद प्राणदो वासवानुजः अभानिन्द्रदुष्टानम् अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौर्यजनेश्वरः अनुकूलशदावर्त पत्नी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्दरुद्धो वृद्धात्मा महाक्षोगरडद्वजः अदुलशर्भो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् संदिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सकः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भपरमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुगः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्ति परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुष प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः हृदसुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तानु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामगः नक्षत्रनेमिर्नक्षत्रक्षमक्षामसमीहनः यज्ञ इज्यो महेजज्जक्रदुः सत्रं सदाङ्गदिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञोज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्म सुगोगः सुगतः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वाविन स्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकुद्धर्मे सदसक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभोमृतभः सोम पुरुजित् पुरुसत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशाकः सत्त्वदाम्पतिः जीवो विनयिदा साक्षी मुकुन्दो मिदविक्रमः अम्बोनिन्द्रनन्दात्मा महोन्दिशयोन्दकः अजो महार्ह स्वाभाव्यो जिदा मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिवदृदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वाङ्को जितकृष्णो दृढः सङ्कर्षणच्युतः
वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा कण्डपरशु दारुणो द्रविणपदः दिवस्वित्सर्वदृक्व्यासो वाजस्परिदयो निजः त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषगं भिषग सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभांग शांति दस्रष्टा कुमुद कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृतात्मा संक्षेप्ताक्षयमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्न संशयः उदीर्णः सर्वदक्षक्षूरनीश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोगशोगनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रत्यग्नोमिदविक्रमः कालनेमिनिः वीरशौरी शूरजनीश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिकाकरिः कामदेवः कामपालः कामीकान्तकृदागमः अनिर्देश वपु विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाकविः स्तव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोदारणप्रियः पूर्णपूरैदा पुण्यपुण्यकीर्तिनिरामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः हृदि सकृदि सत्ता सद्भुति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः भूता वासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरो दपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः एको नैकः सवाक्का किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचङ्गदाङ्गदीं वीरकाभिशमशून्यो कृदाशीरचलञ्जलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामीतलोकधृत् सुमेधामेधजोधन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषो दुदिधरः सर्वशस्त्रं प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैकशृङ्गो गदाकृचः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्यूहश्चतुर्गदिः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेदविदेदपाद समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुरितिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिगा शुभांगो लोकसारंग सुदन्दुस्तन्दुवर्धनक इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमक उद्भव सुंदर सुंदर रत्ननाभ सुलोचनक अर्को वाज सनशृंगी जयंद सर्वविजयी सुवर्णबिंदु रक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाक्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो निलः अमृताशु मृदवभुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुवृद सिद्ध शत्रुजिच्चत्रुतापनक नैग्रो दौदुम्बरश्वत्त चाणूनान्द्रनिषूदनक सहस्राक्षी सप्तजिह्व सप्तैदा सप्तवाहनक अमूर्तिरनकौचिन्त्यो भयकृद्भयनाशनक अनुर्बृहत्कृतस्थूलो गुणभिन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनक भारभृत्कथितो योगी योगीश सर्वकामदक आश्रमश्रमणक्षामः सुवर्णो वायुवाहनक धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दयमिदादमक अपराजित सर्वसको नियन्दा नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्कोर्ग प्रिय कृत्प्रीतिवर्धनः विकाय सद्गतिर्ज्योति सुरुजित्हितभिग्बुभुः रविर्विरोचनः सूर्य सविता रविरोचनः आनन्दोहुत बुद्भोक्ता सुगतो नैकजोग्रजः अनिर्विण्णः सदा मर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनतमः कपिल कपिरप्ययः स्वस्ति दस्वस्ति कृस्वस्ति स्वस्ति भुस्वस्ति दक्षिणः अरौद्रव कुण्डली चक्री विक्रमूर्जित शासनः शब्दाधिका शब्दसखा शिशिर शर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिण क्षमणाम्बरः विद्वत्तमा वीदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिका पुण्यो दुस्वप्ननाशनः वीरकारक्षण सन्दो जीवन पर्यवस्थितः आनन्दरूपो नन्दश्रीजितवन्युर्भयापकः चतुरश्रोग वीरात्मा विदिशो व्याधिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पहास प्रजागरः ऊर्ध्वगः सप्तदाचार प्राणद प्रणवप्पनः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजरादिगः भुर्भुवस्वस्तरस्तार सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपरित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञकृत्यग्नि यज्ञभुक्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यह्यगुह्य अन्न अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जादो वैखानः सामगायनः देवकी नन्दन स्रष्टा क्षितीश पावनाशनः
शङ्खबृह्णन्तगी चक्री शाङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुध ॐ नमः इति वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री चनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभिरीक्षतु वनमाली गदीशाङ्गी शङ्गी चक्री चनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभिरीक्षतु वनमाली गदीशाङ्गी शङ्गी चक्री चनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभिरीक्षतु श्रीवासुदेवो अभिरीक्षतु ॐ नमः इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्या नाम शेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुया नित्यं यस्यापि परिकीर्तयेत् न शुभं प्राप्य किञ्चित् सौमुद्रे हजमानवः वेदान्तगो ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन समृद्ध्य साक्षूत्र सुगममाप्नुयात् धर्मार्थे प्राप्नुयात् धर्ममर्थार्थे चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थे चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्यः सदोताय शुचिगद्गदमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विपुलं यादि प्राधान्यमेव च अजलां श्रेय प्राप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो दुधिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगो बन्धो मुच्येद बन्धनात् भयान् मुच्येद भीदस्तु मुच्येदावन आपदः दुर्गानत्तितरत्याशु पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा यादि ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधीयेन श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्मसुखक्षान्ति श्रीधृतिस्मृतिकूर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्कनक्षत्रं कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षौरगराक्षसं जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मनज्ञाः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमनामाचारप्रथमं परिकल्पते आचारप्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयप्पीधरो देवा महाभूतानि दातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तदा सांख्यं विद्या शिल्पादिकर्मजा वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत्सर्वं जनार्दनात् एको विष्णु महद्भूतं पृथद्भूतानि नेकशः त्रिलोक्यां व्यापभूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं फडेद इच्छत्पुरुष श्रेय प्राप्नुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं नदे यान्ति पराभवं नदे यान्ति पराभव ॐ नमः इति श्री अर्जुन उवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानामनरुक्तानां त्रादा भव जनार्दन श्री भगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन सुर एव न संशयः सुदेव न संशयो नमः इति श्री व्यास उवाच वासनाद् वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते नमः इति श्री पार्वतीवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकं पठितैर्पण्डितैः नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभो श्री ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वराननो नमः इति श्री ब्रह्म उवाच नमोस्तनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारणे नमः सहस्रकोटियुगधारण नमो नमः इति श्री संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्री भगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ताभिषन्नाशिथिलात्तपीता कोरेशितव्यादिशो वर्तमानाः सत्कीर्तनारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि।